तो संगवारी हो, फाइनली हमन ह घर जाए बर अपन ट्रेन बैठ गए। घूम लिया हमने जग सारा, अपना घर है सबसे प्यारा। तो हमन अभी जात हन अपन घर, है ना? तो ट्रेन में बैठ लिए हमन, राजनांदगांव पहुंच गए हैं। लग के बेटा, ये तो दोनों लड़का, मैं, प्रीति, ओती भैया सोत हवे। और तो हम ऊपर हाँ जा, मोबाइल चलाते हैं। अरे सब जने में। तो चलो फिर पहुँचबो। आज तो पहुँचत ले हमन ला 10:30 बज जाही। तो आज हमन ह रात को मितान के यहाँ रुकबो और फिर कल सुबह सुबह फिर अपन निकल लेबो फिर अपन मंजिल, मंजिल। फिर सुबह आएंगे मम्मी। हाँ, हाँ। नहीं, सुबह नहीं आएंगे बेटा। तो? तो फिर चलो चलते हैं। हाँ। और फिर मिलबो आप मन से बाद में। देख बदमाशी देख। पैर बाहर रहो। चलो बैठो, बैठ जाओ। हेलो बोलो। हेलो। Hello, hello guys. Guys बोल दे। आओ, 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 आओ। तो संगवारी, फाइनली हमन पहुंच गए हैं बिलासपुर रेलवे स्टेशन और एमेर बैठे हवन, है ना। तो मामा मन गए हैं गाड़ी बर, गाड़ी लेके आही ना, ओखर बाद फिर हमन हा जाबो, है ना। पार्किंग में खड़ा करे तो लेहे बर गए हैं और मुंह देखत कैसे दिखत हे। कालू मदारी बन गए ना मन। वो बेटा देखो दिखे ए आ रहा। बहुत ज़्यादा गर्मी भी लगत हवय, है ना। तो चलो चलथन, फिर मिलबो बाद में आप मन से। संगवारी हो, कहाँ हे? माथा मारी होता था। मच्छर बैठे थे। तो संगवारी हो, हमन आ गए हैं मितानी मन घर और चेंज वेंज कर लेन, खाना वाना भी खा लेन, लेकिन मोर मुंह कैसे दिखत हे, एकदम ऑयली ऑयली दिखत हे। करिया भी हो गए ना, मन जतका गेन नहीं ततका के। अब पूरा देखा तो दाना दाना ही होवत हे। लइका मन तो सो गए हवय, दोनों दोनों सो गए। रंगा बिल्ला मन पूरा परेशान करे। अब हमन अब सुतबो, काबर के बहुत ज़्यादा नींद लगत, बहुत ज़्यादा थक गए हैं हमन ह। तो सुबह उठ के फिर हमन ला निकलना है घर। 2 दिन के हमर फिर ट्रिप हो गए ना, 2 रात। तो चलो संगवारी, अब सुबह मिलबो आप मन से, तब तक के लिए शुभ रात्रि। जय जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। उहाँ बना गए हन संगवारी हो डोंगरगढ़ ले घूम के, अउ गोड़ ह पिरावत हवय। मैं झूठ नहीं बोला, मैं सही बात ला बताथव। अउ वीरू का कहत हे? हाँ बेटा, कहाँ है बॉल, कहाँ है? दिखा, दिखा बॉल कहाँ है? दिखा। मैं वो बजाए वाला पोक पोक बॉल लो, पीछे साइड जो डाल दिए रहे, तो ये देखा कैसे बज रहे हैं। और सर ये निकाला थे। हाँ, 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 देख, देख। अरे मत रे, मत रे। दे मोला दे। ए ले मोय। ए ले। देखा, बहुत बदमाश हो गए संगवारी हो। वीरू ह। और ये अम्मा बैठे हे, नहीं गे रहिस हवय। अब आ गए हन हमन ह, उहाँ ले उतरे हन त उसलापुर म मितान मन इहाँ रात उहें रुके रहेन। सवेरे वहाँ से निकले हन त इहाँ 12 बजे असन हमन पहुँचे हन घर। अउ ओखर बाद एते देखात हवं मैं, खाना वाना बनत हवय एती। दू दी झन डिश भिड़े हवय। डिश मतलब, डिश मतलब बनत हे डिश। आए दू दी झन शेफ, सॉरी। खाना बनवे लगवाए हे कि दू झन? खाना बनइया लगवाए हवय, कहत हे मनोज। ये तो वही चीज़ घुर के मत डाल दे। तो ये दे संगवारी हो बनत हे अंडा आलू। अउ एमन अंडा आलू खाही, हमन चिकन खाबो। हमन खाथन भाई, लबारी नहीं मारन। हाँ, लबारी। है ना वीरू? और दे कपड़ा कच्चा कर डर। देखा ना ये दे। फेर ये दे घुसे डरे हे माँ। दिखा रे। चल बेटा, चल ओदे, अम्मा के देना। ओदे तो जा, जा, जा। ओ, अरे, भिड़ा दे बेचारा ला। नहाए ल जाहूँ कहत रहिस हे, मैं कहा पहिली खाना बना ले, ओखर बाद फेर चल देबे नहाए ला कहिके। अब थोड़ा अंधियार होत रहिस त लाइट चालू कर लिए हमन। ये हरे आलू और अंडा हो गए हे फ्राई, तल के निकाल लिए हन अंडा ला, आलू बचे हवय। और ज़्यादा टाइम नहीं लगे संगवारी हो, अंडा आलू के सब्जी बनाई हे, बस तराई ह लगथे, ओखर बाद जेन मसाला हे तेला भून बघार के पानी डाल के झपा दे, तहाँ ले तुरंत निकल जाथे। नहीं मनोज, बस भुजाना चाहिए मसाला। मैंने निकाल दिस। दे लहसुन प्याज दे। पिसा गे हवय, वो दे, वो दे हवय मिक्सी वाला जार में। आओ तेरे निकाल मुंह कर दे। ए दे। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार दो। अभी शाम के कै बज गे हवय जी? 6, 6:30। 6:30 हो गए हवय और मोर भात बन गए हे, रोटी बन गए हवय। आय? कौन? तले मिर्ची? तलबे वाला? तल लेता। मिर्ची खाथस? खुद खावय नहीं, ओला फ्राई कर। हम नहीं खाए, ज्यादा तीखा नहीं खाए, प्रीति तीखा खाथे, तीखा नहीं खावे। ए, हाँ, तो अरवा उसमें खाथे। तो का कहत रहे, कुछ बतात रहे संगवारी मन ला। का कहत रहे, भुला गे। कै बजे के पूछे हवस? हाँ, तो मैं टाइमिंग बताता हूँ ना। तो टाइमिंग और रोटी बन गई है, चावल बन गए है, और प्रीति बर वो बनाया साबूदाना। तो वो बन गए हवय साबूदाना खीर, और मोर चिकन बने हे, अंडा बर सेफ बुलाए हवन। चिकन बचे हे बनाए बर। हाँ, मोर चिकन बचे हवय बनाए बर इसे। और ये सेफ बुलाए हन अंडा बनाए बर, काबर के अंडा के ग्रेवी मोर से ना गाढ़ा हो जाथे, तो ये मस्त थोड़ा पतला बनाए के तेला बनवात हन। नहाए बर भागत रहिस हवय, पकड़ के लाए हन खींच के। मिर्ची खुशबू आए लगिस फ्राई वाला। थोड़ा खट्टा वाला दही में डुबा के ये तो जलो डालिस हे। हाँ, तब भी ठीक है, मीठा दही हो। मिर्ची, मिर्ची है, कैसनो भी होय, अच्छा लगथे संगवारी हो। मस्त नींबू दही भी डुबा के बनाए रहे मैं अपन खाए बर, लेकिन बनाए बस रहे हो, ओखर बाद तो हाले मोरो छाला हो गे रहिस ना भी गर्मी में, तय नहीं कर रहे हैं, तो माढ़े चाहिए सब इसमें। तो आज ओदे फ्राई कर भी दिस मनोज है, और मसाला मन ला झपा भी दिस ओमा, और मस्त भुनही, ओखर बाद बनही सब्जी है। ये बनाही चिकन। मैं चिकन एक्सपर्ट हूँ। तो हमन खवैया हन। खवैया एक्सपर्ट हूँ। तो ठीक है संगवारी, फिर मिलबो आप मन से थोड़ा देर में। संगवारी हो, अभी दोपहर के 12 बज गए और मैं यहाँ प्रीति मन घर है, तो आज मोला बर्थडे गिफ्ट मिलिस हवय। आज 28 है ना, आज 28 है, मामा के बर्थडे है, लेकिन ओखर बर्थडे के दिन मोला बर्थडे गिफ्ट मिलिस हवय। दिखाओगे पहले? अरे, आप तो दिखा ही नहीं रहे हो। चलो, ओपन करो, मैं देखती हूँ। चलो, पहले प्रीति और छोटा दोनों जा। डुग्गू नहीं है, डुग्गू कहाँ गए? अच्छा, पूजा में गए हो। अब चिंटू खोला था, अनबॉक्सिंग करा थे। थैला गिफ्ट किए क्या मामी? ये। इसको ओपन कर देखते हैं, क्या है भैया? दिखा हम लोग को भी। भैया जी। वाओ, पर्स अच्छा लगा यार, बहुत अच्छा लगा, दिल लगा सच में। काकर चॉइस है? वो नहीं रही ना, मैं अकेला अपन चॉइस करके ला रही हूँ। तो देख सकते हो संगवारी हो, मोला पर्स गिफ्ट मिले हे पहली बार। कोई दिए पर्स, नहीं होता, लेकिन बहुत अच्छा लगा था। कहाँ है, दिखाइए। वेलवेट टाइप के है, शाइनिंग वाले। ओपन कर, ओपन करके फोड़ा मत। मामी, मामी करेगी, मामी को तो मामी करेगी। अरे, घूमना पड़ेगा। तो वो करते हैं। ये। अच्छा है ना? लेके जाएंगे अब इसको। अभी हमन एक जगह जाने वाला है ट्रिप, लेकिन अभी नहीं, सितंबर साइड जाबो तो काम आही लेके जाए। ज़्यादा छेड़खानी मत कर बेटा, टूट जाएगा। तो ये रहे मोर फर्स्ट, ए बार के फर्स्ट बर्थडे गिफ्ट। तो और मामा तो कुछ नहीं दिए है, लेकिन प्रीति बोल दिस है फाइनली। तो thank you प्रीति, मोला बर्थडे गिफ्ट दिए बर। देखा है, देखो मम्मी क्या नहीं मेरे लिए गिफ्ट दे। नहीं, तो चलो फिर अब बाद में मिलते हैं आप मन से।